भाई मोला छोड़े। अब वो सब बैठे तेमन काय? तो बैठे तेमन काय? ऐसे नहीं हो सकता। अब मेला हा फरवरी के बाद। अब ये भाई ह सुबह कन के तो ला ले हे, लेकिन कुछ नाश्ता। डियर मितान के जम्मो संगवारी भाई मन ला एक बार फिर से मोर तरफ से जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी भाई हो, कैसे हो आप मन? आशा करता हूँ कि आप मन अच्छा हो, अपन अपन घर में हो। तो संगवारी भाई हो, अभी मैं मौजूद हूँ प्रतापपुर में। देख सकत हो आप मन, प्रतापपुर में मौजूद हूँ और ये प्रतापपुर के माता अंगारमती जन्म स्थल है। यहाँ पर सिलाटी वाले बाबा आथे प्रत्येक बुधवार के। तो संगवारी भाई हो, आज मैं भी आए हूँ। जैसे कि आप मन जानत हो, सिलाटी वाला बाबा के चमत्कार देखे ल मिलत हवय। हमर छत्तीसगढ़ में ही नहीं, पूरा इंडिया में फेमस हो चुके हे। तो संगवारी भाई हो, मैं भी आप मन ला ये दिखाए के कोशिश करत हूँ कि सिलाटी वाले बाबा के चमत्कार कैसे रहिथे अउ का रहिथे। तो संगवारी भाई हो, चला आप मन ला थोड़ा अंदर के दृश्य ल दिखात हूँ कि का खास बात हे। सिलाटी वाले बाबा ह यहाँ आथे अउ लोगन मन के इलाज करथे। तो आप मन ला चला थोड़ा यहाँ के दृश्य भी दिखा देत हूँ, देख सकत हो। तो संगवारी भाई हो, आप मन देख सकत हो अंदर के दृश्य कुछ इस तरीका से हवय। अउ वहाँ पास पाठ हवय बाबा जी के, ये मंदिर है। तो आप मन ला इधर के दृश्य देखाथन, कुंड हवय। हाँ, 7 मिनट में उतार ले। देख सकत हो आप मन, ये कुंड हरे। अउ यहाँ मेला उला तलोक भराथे का जी? हाँ, भराथे। हाँ? मेला भी भराथे यहाँ। हाँ। तो कहाँ से आए हो भैया आप मन? यही पास के आदमी हूँ मैं। हाँ। हाँ। यहाँ मेला भी भराथे। हाँ। तो यहाँ मेला हा फरवरी के बाद अप्रैल में भराथे। अप्रैल में भराथे? हाँ। वही समय मतलब गिरौदे मेला के समय भराथे हो बीच में। हाँ, हाँ, हाँ। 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 का नाम है भैया आप मन? महेश लहरे। तो आप मन भी इलाज करवाय ला आए हो? हाँ। काला लेके आए? ये मौसी मन ला लाए हूँ, मम्मी मन आए हैं। हाँ। वहाँ है तो भैया भीड़ बढ़ जाती। वो पूरा तूफान धर के आथे। वो हो, वो रेंगे तो ओकर संग में आथे। हाँ। तूफान नहीं करते ना भाई? हाँ, वो टोकन वही मेरा वहाँ पास कटी ट्रैक्टर के पास। तो संगवारी भाई हो, अभी सुबह के 11 बजे हवय अउ हमन इंतजार में हवन सिलाटी वाले बाबा के। अउ ये भाई सीजी लिव हमर साथ में हवय। त हमला सुबह के 6 बजे आए हो, आए हैं, सुबह के 6 बजे आए हैं ना भाई? 8 बजे आए हैं। हाँ, 8 बजे आए हैं। अउ ओकर रीजन ये है कि हमर जो गाड़ी रहिस हे, वो पंचर वंचर हो गए रहिस हे। ऐसा हमन तो पहले पहुँच गए रहिते। अउ देख सकत हव, ये मेला के ऐसे कुछ माहौल हवय। यहाँ पास जितना भी टोकन कटवाए हवय ना, ओमन सब यहाँ पास बैठे बैठे हवय। अउ सिलाटी वाले बाबा आहे त सबो झन के इलाज करही। त वीडियो में आप मन बने रहो, आप मन ला हम सब देखाए के कोशिश करबो। अउ ये भाई ह सुबह कन के तो ला ले हे, लेकिन कुछ नाश्ता पानी नहीं कराए, तो कुछ कराबे कि नहीं करवाए? हाँ, बस कच्चा कच्चा उठाए एकदम। हैं? बिल्कुल गरम गरम होगा तो ठीक है। बहुत गरम गरम बन रहा है वो साइड। गरम गरम, तो गरम गरम। यहाँ पास हमन अभी मजा आएगा ना भिड़ू। संगवारी हो, हमन ए दे बड़ा खा, भाई खवाई हे। अउ ए भैया बड़ा देथे, कतका, 20 के का ठोक देथे जी? 20 के तीन ठोक देथे। आप मन जब भी आहा प्रतापपुर, त ए भैया देख ला, एकरे से मेरा पुर के पंडाल कुछ इस तरीका से हवय। और देख सकते हो, नाम वाम वगैरह ये सब लिखा है, काकर कैसे टाइप के इलाज होथे, उस टाइप के सब अलग अलग ही कैटेगरी में बांट दिए गए हैं, देख सकते हो। और अभी नहीं आए सिलहाटी वाले बाबा हा, हाँ, तो मैं आप मन ले मिलाबो। वो आहा त ये रूम में ठहरही, ये देख सकते हो। दुर्गा मंदिर भीतर किसी को मत जाने दे। बस यही पर रोक दो गाड़ी। दाई कोरा बांधे हंव दाई कोरा बांधे हंव दाई कोरा बांधे हंव। चौपान बनाए दाई कोरा ला लेगे ला जाना। का तैं ह दाई मोला छोड़े तैं निकले तैं हो। का तैं ह दाई मोला छोड़ के तैं निकले मोला। का तैं ह छोड़ के तैं निकले हो। दाई तोर कोरा ला ले ले हे शंभू। दाई तोर कोरा ले ले हे शंभू। थोड़ा तकलीफ में भी आए, हाँ। भाई, पीछे में खड़ा होता ना, ऐसे हमारे साथ पीछे में खड़ा होता ना। निकालने मत आए। 5-10 मिनट भाई, खाली करो। चल, खींच। ओए। देखा भाई, ज्यादा भीड़ मत लगाओ ना यार। कोई नहीं, हाँ, बंद है। कौन है? चार पारी। चार पारी का? सुन ले। चलो। सीधा जाओ, सीधा। सीधा, सीधा। चल, तुम अंदर चलो, अंदर चलो। बहुत गंभीर, गंभीर। अरे, कोई चोरी नहीं है। बाबा को जाने तो दो भाई, अगरबत्ती में जल रहे हो। चलो, रास्ता खाली करो। चलो, ऐसे होगा। पीछे हो। चलो, वो लोग चलो भाई। अब वो लोग सब बैठे थे ना, काहे? तो बैठे थे ना, काहे? ऐसे नहीं हो सकता। बाबा, तुम यहीं से बैठे। साइड हो। ए, साइड दे दो, साइड हो। और वो मेरा काम नहीं है, तेरे से। ए भाई, वही में चल रहा, वही में लात है यार। हाँ, बिल्कुल, उसको घेरे में ले जाओ बाबा जी को, बाबा जी को घेरे में ले जाओ और कोई भी सदस्य क्यों ना हो, चाहे बाबा जी का आदमी क्यों ना हो, वो बाबा जी के सामने नहीं रहेगा। वो बाबा जी को घेरे में लाइए और बाबा जी आ रहे हैं, जोरदार ताली। बोलो ब्रह्मपुत्र बाबा घासीदास की, सिलाटी वाले बाबा की, सिलाटी वाले बाबा की, सिलाटी वाले बाबा की। ऐसे ही शांत बनाए रखें। मैं बाबा जी से निवेदन करूंगा कि आज सबका इलाज होगा, ये मैं दावे के साथ कहता हूँ। एक अक्कर के खाता, दाई अउ ददा के सबको पैलगी करत हंव, बारो समाज के तुंहर हाथ जोड़त हंव, बिनती करत हंव, आखिरी तुंहर हगे अउ मूते ला खांव पियंव। लेकिन मैं आराम से बैठ के इलाज करा दिखाओ, तो बार बार के है, ऐसा नहीं हो। सुने बाबू, आराम से बैठ के मस्त एक एक करके आवा, एक एक करके इलाज करवा के देखा, तब फिर देखो कैसे इलाज हो सकते हैं। नरियर लाए है, मत ला, बंगला के पान ला। लेकिन इलाज करवा के जाबे और तुरंत आवे तो ऊपर छो। अब कबर में पाँव पर बारह समाज के अगर भगदड़ो करे, भगदड़ो करे ना, तो आधा घंटे में हमारे अंदर। रमेश गिरी जी का भाई है छोटा, उनके साथ में हमेशा रहते हैं। तो ये अभी बता रहे हैं, देखिए, पहले इलाज किया था और इलाज करने के बाद सक्सेस कब हुआ? जब डॉक्टर के पास फिर गया और वहाँ फिर अब वहाँ फोटो लिया, है ना, सोनोग्राफी, तो सक्सेस आ गया। ये बाबा जी का भाई है, मैं परिचय कराना चाहूंगा। तो बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की। बिल्कुल शांति बनाए रखें, यही मेरा निवेदन है।